ग्राएं पिंडें च अग्गें खंभे दी बुरी हालत ऐ, तारां थल्लै लमका दियां न, कुतै डंपर शंपर आई जा ते ओह् सब किश लेई जंदा कन्नै गै। ते केईं बारी जक्क जुक्क डंपरें दा उप्पर होई जंदा ते फिर खंभे बी थल्लै ते तारां बी थल्लै। एह् वीडियो दिक्खो तुस, म्हौल खराब होए दा उत्थै। एह् ऐ बतारे चक्क, चक्क बतारा बिश्नाह दे कोल। उत्थै इक डंपर आंदा, ओह्दे बाद जेह्ड़े उत्थै बाजार दे बिच खंभे लग्गे दे हे, ओह् खंभे बी गे थल्लै, तारां बी गेइयां थल्लै। चलो, बिजली आह्ले औङन ते कम्म शम्म ते कराई लैङन, पर उसलै कोई बड्डा हादसा बी होई सकदा हा, क्योंकि एह् बड्डियां तारां न। और एह्दे च जेह्ड़े गड्डियां लेइयै जा दे न, डंपर शंपर आह्ले, इ'नेंगी ध्यान देना पौंदा, केह्ड़े स्हाबा दा निकलना पौंदा। और उत्थै म्हौल खराब होई गेआ काफी, बंदे बुंदे बी किट्ठे होई गे, बैह्स बी होई गेई। भई आखर तुस डंपर लेइयै जा दे ओ, जक्क तुसें उप्पर कीते दा ऐ, तारां खंभे दियां चला दियां, ते दिक्खी ते लैओ केह्ड़े स्हाबा दा चला दे ओ। हालांकि बिजली आह्ले हून आनियै ठीक करङन, टाइम ते लग्गग लोकें गी, इन्ने चिर ते चलो लाइट निं थ्होग, लेकिन कोई बड्डा हादसा होई सकदा हा। बिजली दे बिच करंट जा दियां तारें दे बिच, मीटर शीटर हून थल्लै पेदे न, खंभे बी थल्लै लग्गे दे न, टाइम लग्गग ठीक करने च। लेकिन एह् होआ कि इस हादसे कन्नै कुसै दा नुकसान नेईं होआ, जिस बजह कन्नै उत्थै म्हौल बी ताइयें खराब होए दा। लोक आखा दे, "भई दिक्खियै गड्डी चला करो, ग्राएं पिंडें बिच अग्गें बुरी हालत, तारां लमका दियां, खंभे अग्गें डींगे होए दे न, थोह्ड़ा जेहा कन्नै गड्डी बज्जै ते सारा समान थल्लै आई जंदा।" एह् वीडियो चक्क बतारे दा जेह्ड़ा तुस दिक्खा दे हे, ते हून तुस पूरा वीडियो दिक्खो ते कन्नै उत्थै बोला दे केह् न लोक, ओह् बी सुनी लैओ। मेरा नाम राकेश चौहान है। ये डंपर वाला इधर जा रहा था, इसको भी पता नहीं था, ये तो उसकी स्टेटमेंट जो आई है कि इसको पता नहीं था कि इसने अपना जैक उठाया है। बाकी बिजली वाले आएंगे, डिपार्टमेंट वाले, वो देख लेंगे क्या करना है, क्या नहीं है इसका। बाकी रोड पे चलना चाहिए, आहिस्ता चलना चाहिए। इधर पीछे से जो डंपर है ना, डंपर पीछे से आ रहा था, इसने जो जैक था ना, ये पूरा जैक ऊपर ही था, पीछे से ऊपर था। ये उधर से जो पीछे से आया, मार्बल वाले उधर लड़के खड़े थे, उन्होंने इसको कितनी बार बोला कि जैक नीचे कर ले, नीचे कर ले। ये फोन पे लगा था। तो जब ये इधर पहुंचा तो इधर इसने तार के साथ तेज करके डंपर निकाला और तार टूट गई, खंभा इधर नीचे गिर गया। अभी इससे 5-10 सेकंड पहले ही मैंने अपनी बाइक लगाई थी खंभे के पास, तो 5-10 सेकंड पहले ही मैंने बाइक अपनी उधर लगाई। अगर मैं लेट हो जाता तो खंभा मेरे पे गिर जाना था। ये तार सारी टूट गई। इधर कोई अनहोनी घटना हो जाती तो उसका जिम्मेदार कौन है? मैं प्रशासन से कहना चाहूंगा कि जो लड़का ड्राइवर है, इसका पहले लाइसेंस चेक करो, इसके पास लाइसेंस है या नहीं है। तो इसकी लापरवाही की वजह कन्नै, जे लापरवाही के कारण इतना नुकसान हुआ है, तो इस पे कार्रवाई करो। और बिजली वालों को कहना चाहूंगा कि हमारी लाइट जल्दी से जल्दी इसको ठीक किया जाए। गर्मी का दिन है, इतना टाइम नहीं लगना चाहिए, क्योंकि बिजली लाइट के बिना अंदर बैठा नहीं जाता। ये सारा इधर खंभे हमने लगवाए थे, सारे टूट गए हैं, दोनों खंभे टूट गए हैं। इसको जल्दी से जल्दी सक्रिय किया जाए फिर से। साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। हून अग्गें चलने आं, गल्ल करने आं। इक वीडियो साढ़े कोल आए दा ऐ अखनूर विधान सभा दा, पंचायत कोटली टांडा, वार्ड नंबर 9 ते म्हल्ला पंतें दा। वीडियो भेजे दा भूषण होर, संदीप ने, शिव प्रसाद, सुखराज, सुखदेव राज, प्रोफेसर राममूर्ति, पद्मा देवी होर ने, साहिल ने, देवेंद्र शर्मा ते विनोद होर राजू। ओह् आखा दे न कि 70 साल पैह्ले दा एह् कुतै रोड ऐ साढ़े इत्थै। इस रोड दी हालत दिक्खो, एह्दे पर पैदल चलना मुश्कल ऐ, खास करियै बच्चें दा स्कूल जाना मुश्कल होई जंदा ऐ। पूरा रोड टुट्टे दा, खड्डे पेदे न, बनेआ गै निं कदें बी। कोई बमार होई जा ते कि'यां लेइयै जाना, कुतै बच्चें स्कूल जाना ते कि'यां जाना, एह् मते सारी प्रॉब्लम लोकें गी उत्थै ऐ। ओह् आखा दे इस बारे च असें जेह्ड़े अखनूर दे एमएलए न मोहन लाल, उं'दे नै केई बारी मिली चुके आं, लेकिन इस रोड दे बारे च कुसै ने निं सोचेआ। एह् अज्ज उ'नें मुद्दा भेजे दा कि तुस मोहन लाल हुंदे कन्नै गल्ल करो, ते अस मोहन होरें गी अपना लिंक भेजगे विधायक साहब, ते थोह्ड़ा जेहा प्रायोरिटी पर दिक्खो। अगर एह् म्हल्ला ऐ, इन्ने सालें दा रोड नेईं बने दा, ते जेह्ड़ा रोड दी कंडीशन ऐ, उसी दिक्खियै लगदा ते है निं कि इद्धरें कोई बंदा जाई बी सकदा ऐ। ते होर बमार बंदे गी लेइयै जाना होऐ ते मुश्कल होई जाग, क्योंकि गड्डी अगर पिंडा धोड़ी आई जा, रोड क्लीयर बने दा होऐ, ते चलो कोई मौके दा पुज्जी बी जाग अस्पताल बमार बंदा, नेईं ते एह्कड़े हालें च चलना कि'यां उत्थूं दा। ते जरूर ध्यान देओ, लिंक अस तुसें गी भेजी ओड़गे। एह् थुआढ़ा अपना टांडा आह्ला ऐ, वार्ड नंबर 9 ते म्हल्ला पंतें दा। हालत रोड दी बड़ी ज्यादा खराब ऐ, वीडियो तुस दिक्खी सकदे ओ कि उत्थै किन्नी बुरी हालत दे बिच न, और बच्चे बी जा दे न बेचारे, ते बड़ा मुश्कल होआ दा उ'नेंगी। एह् दिक्खो, वार्ड नंबर 9, पंचायत कोटली टांडा, रस्ते दा हाल दिक्खो, एह् रस्ता ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो आए दा खौड़, खौड़ कम्युनिटी हेल्थ सेंटर जेह्ड़ा सीएचसी खौड़ बने दा ऐ, ओह्दे अंदर कोई भाई साहब गेदे हे लेइयै कोई इलाज कराने आस्तै, ते उत्थै डाक्टर कोई निं, 10:30, 10:45 धोड़ी आए दा। उ'नें वीडियो बनाइयै भेजे दा कि बार्डर इलाके दे बिच, ग्राएं पिंडें च एह् जेह्ड़े होंदे न सीएचसी सेंटर, जेह्ड़े लोक एह्दे पर डिपैंड होंदे न, ते टैमा दे डाक्टर निं पुज्जन ते उत्थै इलाज कि'यां होना? और खास करियै एह् जेह्ड़े ग्रामीण लोक न बेचारे, इसलै बाड्ढियां चला दियां ते बड़ा मुश्कल टाइम कड्ढियै कुतै बमार ऐ ते अस्पताल दस्सन आंदा ऐ। जे डाक्टर निं मौके पर लब्भन ते फिर मुश्कल होई जंदा। ते जेह्ड़े उत्थै दे स्थानीय प्रतिनिधि जित्ते दे, थोह्ड़ा ध्यान देन इस बक्खी कि हैल्थ डिपार्टमेंट गी बी खिच्चेआ जा, भाई अपने डाक्टर ते टैमा दे अस्पतालें च भेजो। एह् वीडियो खौड़ दा आए दा, तुस दिक्खी सकदे ओ। सर, ये देखिए, ये सीएचसी खौड़, 10:30 हो गया है, टाइम देख लो, यहाँ पे कोई भी नहीं है, ना रजिस्ट्रेशन वाला, ना ही कोई डॉक्टर, कोई भी नहीं है। उनको पूछो तो कोई बात ही नहीं करता, बस ऐसे ही घूमे जा रहे लोग, बैठे हैं, पेशेंट बैठे हुए हैं बस। ओह्दे बाद च इक बड़ा इंटरेस्टिंग वीडियो ऐ, एह् अप्पर रजवाल पेआ ज्यौड़ियां, उत्थै इक गौरमेंट प्राइमरी स्कूल ऐ, जेह्ड़ा इक माडर्न प्राइमरी स्कूल ऐ। एह्दा केई बारी असें वीडियो चलाने आं, बच्चें गी बकायदा इक तरीके कन्नै, सिस्टम कन्नै पढ़ाई होंदी ऐ। उत्थै सब किश ऐ, कंप्यूटर दी पढ़ाई बी ऐ, हर सब्जैक्ट दी पढ़ाई ऐ। और जेह्ड़ा अजकल नमां एआई दा युग आए दा, उस तरीके कन्नै बी बच्चें गी ओह् पढ़ांदे न। ते रोशन बराल होर ना, उ'नें सानूं वीडियो भेजे दा इस स्कूल दा कि 12 म्हीने होंदे न डोगरी दे देसी म्हीने, हर म्हीने दी अपनी म्हत्ता होंदी ऐ। एह् वीडियो हर बच्चा जेह्ड़ा ऐ म्हीने दे स्हाबा दा दस्सा, बसाख कोला लेइयै एंड तक्कर सारे म्हीने दी केह् होना चाहिदा, इस म्हीने च केह् होंदा, केह् नेईं होंदा, डोगरी दे स्हाब कन्नै। और स्कूलें बिच अगर बच्चें गी डोगरी दा इ'यै लेहा ओह् प्रोत्साहित कीता जा दा, अगर बच्चे पढ़ा दे न, ते डोगरी भाशा आस्तै बड़ी बड्डी गल्ल ऐ। एह् वीडियो दिक्खो तुस, अप्पर रजवाल ज्यौड़ियां स्कूल दा ऐ। नमस्कार, अस राजकीय प्राथमिक विद्यालय अप्पर रजवाल जौल ज्यौड़िये दी छात्रा आं। अज्ज अस तुसें गी 12 माह् सनान लगे आं। मेद ऐ कि तुसें गी एह् पसंद औग। बसाख म्हीने विच सोच मनुक्खा, बुरे कम्म निं करेआं जी। मसां मसां तूं मानस बनेआ, परमेश्वर कोला डरेआं जी। दुनियादारी च हर ध्याड़े सारा जग परोना जी। धर्मराज दे अग्गें जाए लेखा देना पौना जी। जेठ म्हीने विच सोच मनुक्खा, कोई साथी निं तेरा जी। तूं मुसाफर चार ध्याड़े विच सराई डेरा जी। दिन चढ़दे उड्डी जाना, परदेसिया बोर नभाना जी। इक पल निं रैह्ना मिलदा, जद मुक्का अंजल दाना जी। हाड़ म्हीने विच सोच मनुक्खा, जम तुत जेला फड़ेआ जी। बलगम बालू कट्ठी होइयै गुल्लै संगै अड़ेआ जी। नक्क बंद करी लैगन तेरे, बुरे हाल फिर मरना जी। गरुड़ गरुड़ संगै होना ते जम तुत जेला फड़ना जी। सौन म्हीने विच सोच मनुक्खा, ओल्लै कुसी सनागा जी। साकी तुगी खुआरी लैना ऐ, रौला कि'यां पागा जी। कोई पेश निं जानी तेरी, सारे ताई मारी मारी रोना जी। पुत्तर धियां रौला पाना, नाल किसे निं छ्होना जी। शाबाश। भादो म्हीने विच सोच मनुक्खा, घसीटी दुत्ते लैना जी। झुंड सिरे पर ऐसा चलना, सूली टंगी लैना जी। पुट्ठी ख'ल्ल तुआरी दे तूं, प्राण तेरे छडाने जी। कोई परेश निं जानी तेरी, तूं तरले छड्डे पाने जी। अस्सू म्हीने विच सोच मनुक्खा, दूर ते पैदल जाना जी। लहू पाकू दी नदी टप्पनी, बड़ा गै दुक्ख पाना जी। तत्ती रेत भट्ठ तप्पे दा, पैर नू छाले पौंदे जी। ताई मारी मारी रोंदा, प्राणी टुरने जोड़ा नेईं रौंह्दा जी। शाबाश। कत्ते म्हीने विच सोच मनुक्खा, तौले नेईं कोई चारा जी। नरक कुंडे दे विच्चे जाना, चिक्कड़ गारा जी। जंगल जाड़ लंघदे जाना, बिच्चों सप्प डंगदे जी। गिद्दड़ बघियाड़ बड्ढी खंदे, लाओ दुखड़ा लगदे जी। शाबाश। मग्घर, मग्घर मेर मंग मनुक्खा, इस बत्ता निं जायां जी। किस्सा कड्ढ कन्नै हत्थ ला, प्रेत झोला नेईं पायां जी। रिमझम करी दा हरि दा बंदे, जै बगानै बेहियै जाना जी। कीर्तन कर हर गुण गा, मुड़ी जन्म निं पायां जी। पौह् म्हीने विच सोच मनुक्खा, कर परमेश्वर भक्ति जी। तन मन ओह्दे कन्नै मिली जा, ओह्दी तूं ऐ शकीत जी। शक्ति जी। पौह् म्हीने विच सोच मनुक्खा, कर परमेश्वर भक्ति जी। तन मन ओह्दे कन्नै मिली जा, ओह्दी ऐ तूं शक्ति जी। युगे युगे दा भुल्ला माह्नू, लक्ख चरासी टप्पी जा। विशे भागे दे सोआद लाए, रोह्ड़ी दित्ती त्रट्टी जी। शाबाश। माघ, माघ म्हीने विच सोच मनुक्खा, कक्ख निं बिगड़ेआ तेरा जी। बिन सारा मन भलेखा छोड़ी दे मेरा तेरा जी। ओह् दिन बड़े दयालु कृपालु, सत शरणां लेई लैंदा जी। कोलै सद्दै भक्त प्यारा, हर बेल्लै दिखदे रौंह्दे जी। शाबाश। फगन मनै बिच सोच मनुक्खा, जे सुखै दा जीना जी। पुन्न दान कर राम भजी लै, ठंडा पानी पीना जी। बिना भजन दे कक्ख निं बनदा, कटोंदी नेईं चरासी जी। मरण जन्म नेईं जून कटोंदी, होंदी नेईं खलासी जी। शाबाश। चेतर। चेतर पही बिच सोच मनुक्खा, एह मानस मुश्कल लहोंदा जी। यतन करदे स्वर्गे दे, जून तां नेईं पदोंदा जी। बड़े भागे तुस मानस बनेआ, फिर प्रेत नेईं बनेआ जी। पपीहा काया चार ध्याड़े, मुक्ति साधन करेआ जी। पपीहा काया चार ध्याड़े, मुक्ति साधन। ओह्दे बाद च खानपुर नगरोटा जेह्ड़ा जम्बू जू बने दा ऐ, ओह् जेह्ड़ा हाईवे जा दा कटरे गी, ओह्दे थल्लै जेह्ड़े साइड रोड बने दे, सर्विस रोड, उं'दी हालत खस्ता होई गेदी। रोड जिसलै बनाना हा, उसलै उ'नें थल्लै सारा समान समून सैट्ट कीता, अपना रोड बनी गेआ। साइड आह्ले रोडें दी हालत दिक्खो, कंपनियां कम्म करियै चली गेदियां। अंडरपास दिक्खी लैओ, उत्थूं जाई बी निं सकदे तुस पैदल, गोडा गोडा उत्थै चिक्कड़ होए दा, पानी खड़ोते दा, साइडां सारियां टुट्टी गेदियां न। एह् उत्थूं दा भाई साहब ने इक वीडियो भेजे दा सानूं नन्नू होरें, और पूरी डिटेल ओह् आपूं देआ दे न। दिक्खो तुस, खानपुर जम्बू जू दे कोल, नगरोटे दे कोल केह् हालत होई दी ऐ रोड दी, जेह्ड़ा साइड रोड ऐ ते जेह्ड़े अंडरपास बनाए दे न उत्थूं दी। ये एक नेशनल हाईवे अथॉरिटी का रोड है, जो इन्होंने सिक्स लेन तो बना दिया। अपना जो इनका, जिसका ट्रैफिक चल रहा है, वो उसे सेफ कर लिया इन्होंने दीवारें ऊंची ऊंची करके। और ये लोगों को एक सर्विस रोड या इसको आप कुछ भी मान लो, इसकी हालत देखो। ये तो हाल ही अभी ज़्यादा से ज़्यादा 2 महीने पहले कंप्लीट हुआ था। एक ये जो एफकॉन कंपनी बनाकर गई थी अंडरपासेस, जो लिंक रोड भी कह सकते हैं हम, आने जाने के लिए, जो लोकल पब्लिक के लिए, ये अंडरपासेस की हालत है। और ये आज से 10 साल पहले तक वैसे के वैसे ही पड़े हुए हैं, ना इनको किसी ने साफ किया और ना ही कुछ। रोड वालों को बोलो तो वो बोलते हैं कि ये जम्बू जू वालों की मिट्टी आ रही है, उनको बोलो तो वो बोलते हैं रोड वाले साफ करेंगे। ये इसके नीचे रोड है पूरा, पूरी ब्लैक टॉप हुई हुई है। ड्रेनेज तो इनकी उसी बरसात में बंद हो गई थी, जैसे ये बन के कंप्लीट हुआ था, ड्रेन इनकी टोटली बंद हो गई थी, जो इन्होंने कलवर्ट जैसे बनाए हैं सफेद में, ये उन्हीं दिनों के बंद पड़े हुए हैं। तो ये रोड की हालत है। हाईवे पे चढ़ने के लिए कोई क्रॉसिंग नहीं है और लोकल लोगों के लिए रोड ये बने हुए हैं। ओह्दे बाद च इक मुद्दा होर आए दा, एह् मोनिका शर्मा न, सोशल एक्टिविस्ट न, इ'नें भेजे दा ऐ। और इ'नें डीसी साहब जम्मू गी लैटर बी लिखे दा। इस लैटर च उ'नें डिटेल च लिखे दा ऐ, शिवनगर ते सुभाष नगर उत्थै जेह्ड़े नाले न, उं'दे पर अवैध निर्माण होआ करदा, जेह्दे कन्नै नाले दा बहाव रुकी जा दा, पानी जेह्ड़ा स्टोर च गंद किट्ठा होई जा दा उत्थै। जेह्ड़ा उप्पर तुस बनाई लैगे ओ नाले दा उप्पर जां अग्गें पिच्छें जिसलै छत्ती लैगे ओ, ते पानी जंदा निं ऐ थल्ले गी, ते जिसलै बारिशां होइयां ते पानी चढ़ना फिर लोकें दे घरें गी, ते फिर करलाना लोकें गी पानी कुत्थुआं आई गेआ। ते उ'नें डीसी साहब जम्मू गी लिखे दा कि अपनी टीम भेजियै इद्धर ध्यान दित्ता जा, इं'दे नालें पर जेह्ड़ा अवैध निर्माण ऐ उसी रोकेआ जा। ते साथियो, एह् साढ़ा अज्ज दा फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े तुसें भेजे दे, प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ और कमेंट बी करेओ। और खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन ऐ ओह्दे च साढ़ा नंबर बी ऐ, ओह्दे पर अपने फोटो वीडियो मुद्दे सानूं भेजदे र'वो ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै।